हेलो दोस्तों, राधे राधे। बहिनी चनवा फरेला घुन घुनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी चनवा फरेला घुन घुनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। एक ओरी सूते ने सासुरु तो एक ओरी सास सूते हो। एक बहिनी बिचवा में सूते लाहोरी लवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी बिचवा में सूते लाहोरी लवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी चनवा फरेला घुन घुनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। एक ओरी सूते ने जेठ त एक ओरे जेठानी सूते हो। बहिनी बिचवा में सूते लालनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी बिचवा में सूते लालनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी चनवा फरेला घुन घुनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। एक ओरी सूतन देवरू त एक ओरे देवराने सूते हो। बहिनी बिचवा में सूते लाहोरी लवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी बिचवा में सूते लाहोरी लवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी चनवा फरेला घुन घुनवा गजब नीके लागे अजब नीके लागई हो। बहिनी बाजे लागे अन धन बाधावर उठन लागे सोहरे हो। कैसा लगा कमेंट में ज़रूर बताना।